आता मंचावरती कविता सादर करायला आमंत्रित करूया अत्यंत मेहनतीने प्रामाणिक कष्टाने खूप काम करून खूप विचार करून एका दिग्दर्शकाच्या विजनने आपल्या समोर छत्रपती संभाजी महाराज पुन्हा एकदा जिवंत केले अजरामर केले जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया विकी कौशल सरांच नमस्कार जय भवानी जय शिवराय खरेंगू तो खूब नर्वस फील करते मैं नहीं मी मराठी बोलू शको दावी पर शिकली है मी मराठी दावी में मराठी में जास्त मार्क्स आए होते इंग्लिश मदे कमी आते पण इतकी छान नहीं है तो भूल चूक माफ पण जावेद साहब के बाद यहाँ पे आना पण मराठी में कविता पढ़ना मतलब मेरे जिंदगी का सब सबसे नर्वस मोमेंट है ये so, सो प्लीज़ भूल चूक माफ करना नॉन महाराष्ट्रियन होकर जिसकी पैदाइश महाराष्ट्र में हुई हो जिसकी शिक्षा महाराष्ट्र में हुई है जो काम महाराष्ट्र में करता है उसका आज इस मंच पर होना शिवाजी पार्क पे मराठी भाषा दिवस पर मेरे लिए बहुत मान की बात है और खरच खूब धन्यवाद राज ठाकरे सर मुझे ये मान देने के लिए मैं यहाँ बैठा था और सभी कविताएं पढ़ रहे थे तो आशा मैम बैठी थी वहाँ पे उन्होंने बहुत ही डर के साथ मेरी तरफ देखा और मुझसे पूछा तुम भी कविता पढ़ोगे मैंने कहा हाँ मराठी म मैंने कहा हाँ आशा मैम मंट तोबा तोबा <laughs> कोशिश करूंगा मैम <laughs> कविता का नाम कणा और सच बताऊं तो जब राज ठाकरे सर ने मुझे कहा कि कविता पढ़नी है मराठी में मैंने पूछा कौन सी कविता सर उनका कुसुमग्राज की कविता है कणा सर आई एम सॉरी पर कणा का मतलब क्या होता है उन्होंने कहा स्पाइन छावा ये चित्रपट करके मुझे उस वर्ड का मतलब समजा कणा ओळखलत का सर मला पावसात आला कोणी कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून गंगामाई पाहुणी आली गेली घट्यात राहून माहेर पोरी पोरीसारखी चार भिंतीच नाचली मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली भिंत खचली चूळ वेजली होते नव्हते नेले प्रसाद म्हणून पापड्यांमध्ये पाणी थोडे ठेवले कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे पडकी भिंत बांधतो आहे चिकलगाल खाडतो आहे खिशाकडे हात जाता हसत हसत तुटला पैसे नको सर जरा एकटापणा वाटला मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा पाठीवर वर्त, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा नुसते लढ म्हणा धन्यवाद